जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त आज मैं ह आप मन ला आमा के अचार कइसे बनाथे बताहा। त अभी गे हे आमा टोरे ला चिंटू के मामा मन ह। त ए दे संगवारी हो, हमन पहुँच गे हन आमा के पेड़ मेरा आमा टोरे बर। लेकिन आमा फले हे, लेकिन उतना ज़्यादा भी नहीं फले संगवारी हो, जितना फलना चाहिए। आंसो के मौसम ह थोड़ा कुछ अलगे हे। त एमेर पेड़ म चघ के हलावत हे पेड़ ला। एमेर बिनत भी हे, बिन के मन एक जगह दे रख लिए हे सब आमा ला। त आंसो के हवा गर्रा म आमा मन ह झर गे हे संगवारी हो, अउ बेंदरा मन के मारे आजकल के आमा ह नइ बाँचे हे, खार के आमा ह। त जेतका हे ओतका ल हमन टोर लेबो अउ फेर घर आ जाबो। त ए दे राहुल ह उतरत हे आमा के पेड़ ले, हमर गांव के स्पाइडरमैन कहि सकत हे एला। एह बहुत बड़े-बड़े पेड़ म चढ़ जथे टूरा ह। एह पेड़ चढ़े म एक्सपर्ट माने जाथे हमर गांव के। त देखत हच एक ठा डंगाली ले कइसे ह उतरत हे। बेंदरा मन के जइसे उतरत हे। तब एह उतर गे हे संगवारी हो, त हमन आमा ल बांट के घर चल देबो। तब एदे आमा ले आए हन अउ बाल्टी म बोर दिए रहेन पानी म। अब एला अम्मा ह ओखर लस्सी मन ला छिल-छिल के देवत हे साइड साइड ला। मैं ह संगवारी हो एदे आमा ला काटहूँ चापट म, चापट कहि लेवा के सरौता कहि लेवा, त एमा अच्छा से आमा ह कटाथे। अउ मैं ह चर-चर टुकड़ा करके अम्मा ला दुहूँ, त अम्मा ह ओखर गोही ल निकालही। अउ एह चेर बंधा गे हे संगवारी हो, त चापट म चेरो ह चिरा जथे अच्छे से, हंसिया म नइ होय उतना अच्छे से, लेकिन चापट म बढ़िया अच्छे से कटा जथे। त मैं ह चापट म काट लूहूँ। सब आमा ला चिंटू के मामा ह उसने चर-चर टुकड़ा काट लिही अउ अम्मा ह ओला निकाल-निकाल के, ओखर गोही ला निकाल-निकाल के ओला पानी म फिर से डुबा दिही धोए बर। ते दे बाल्टी म पानी रख लिए हे अउ एमा अम्मा ह ओला डुबात जावत हवय। आमा ल अच्छा से धोना रहिथे संगवारी हो, ताकि ओखर जेन कसावट टाइप के रहिथे ना, तेन ह चल देथे। ओला बने दू तीन पानी अच्छा से धो लेबो, ताकि ओखर जेन कसावट हे, ओह निकल जाए। अउ अब हम ह ओला बाल्टी म डाल लेबो, पानी म बोर देबो संगवारी हो, ताकि एखर कसावट ह अच्छे से निकल जाए। मेर अम्मा ह धूप म पर्रा ला रख लिए हेवय, अउ जो आमा काट-काट के दिस हे, तेला पानी म डुबा के रखे रहिस हे। अब ओला अच्छा से धूप म हल्का से फैला के सुखा दिही। ए मेर आगे हे चिंटू पांडे ह, त ओला धूप ह जलत हेवय पैर ल ओखर, त ओला मैं ह पालहूँ। एला पर्रा म इसलिए सुखाबो संगवारी हो, ताकि जेन पानी हवय ना, ओह अच्छे से छंट जाए, काबर कि पानी अच्छे से छंटही, तभे एक नंबर चटनी ह बनही। तहाँ ले का पूछबे सेवाद, एखर चांट चांट मैं खाहूँ। एक नंबर लगथे संगवारी हो, आमा के चटनी ह, मजा आ जाथे। त एला अम्मा ह अच्छा से धूप म फैला के सुखा दिही अउ एमे रख दे रही। ओखर बाद हमन चल देहन मसाला बनाए ला। त ए ह रही सरसों, एला धो ले रहिसे पानी म अच्छा से, अउ पानी म धो के सुखो दे रहिसे अम्मा ह। अब एला मैं मिक्सी म पीस लहा। पीसे के बाद ए आमा म अम्मा ओला डाल दिही सरसों ला। स्वाद के अनुसार जितना आप मन ला अच्छा लगथे उतना डाल लिहा। सरसों के दाना खरदरहा पिसाए संगवारी हो, ओह मुंह म जाथे त ओखर स्वाद ह अच्छा लगथे। अउ देखत हच हमर प्यारा चिंटू पांडे ह उदबित करत हे, अम्मा ला काम करे ला नइ देवत हे। त घर म छोटे से बच्चा रहिथे संगवारी हो, त काम ला देख दाख के करे ला पड़थे, ताकि लइका के आँखी कान म मत पड़य। त एमेर चिंटू ला अम्मा कहत रहिसे, "ओती जा बेटा, ओती जा," कहिके। त ओ छोटे से बच्चा हे, त ओ कहाँ बात ला मानही। त अम्मा ह आराम से सब चीज ला एमा डालत रहिसे हवय। त अभी एमा डालत हे हल्दी। खाए म तो स्वाद बहुत अच्छा लगत रहिसे एखर। जादा कन नइ डालत हन संगवारी हो, थोड़ा से डालत हन अभी इसने एक महीना के खाए बर। बाकी आमा फिर मार्केट से लेके फिर दूसरा डालबो डब्बा भर। ते मेर अभी डालिस हे अम्मा ह नमक। त अम्मा हे दे अब नमक डाले के बाद मिर्चा ल डालही, अउ जगह ल हमन ह चिंटू ल हटा दिए हन संगवारी हो, ताकि ओखर आँखी में उड़ा के मत पड़य। त तहू मन ह लइका रहिथे त सावधानी से काम करे करा संगवारी हो। त संगवारी हो, ए मेर अम्मा डालत हे सरसों के तेल। सरसों के तेल डाले से अचार ह जादा दिन तक रहिथे, जल्दी से खराब नइ होवय। त अम्मा ह ए मेर सरसों के तेल ला जितना सारा ओला डालना हे, डाल लिही। त ए दे संगवारी हो, अब अम्मा ओला अच्छा से उछाल उछाल के मिला लिही बढ़िया से, सबे कोती ओ जेतका मसाला डाले हन सब ह भिंज जाए, अब ओला थोड़ा देर के लिए रख लेबो अउ एमा अउ कुछ कुछ मसाला डालबो संगवारी हो। त संगवारी हो, ए मेर मैं ले लिए हव लहसुन, एला जार म मैं रख लिए हव पीसे बर। अउ तावा ला गैस म चढ़ा दिए हव अउ एमा डाल दूँ मैं हा मेथी। त मेथी के दाना ला मैं तावा म डाल लिए हव। एला मैं ज़्यादा नहीं भूंजव, जरत ले हल्का से फ्लेवर के लिए बस भूंजहूँ। अउ भूंजे के बाद फिर मैं एला जार म डाल लूहूँ सब ला समेट के। डारे के बाद मैं एला पीस लूहूँ मिक्सी म। त एला सहूलियत के अनुसार से संगवारी हो मिक्सी म पीस लेबो, नहीं त पहिली के हमर डोकरी दई मन रहय तेन मन खलबट्टा के इस्तेमाल करय। अउ ये दे सब ह पिसा गे हे संगवारी हो, त अब अम्मा ह ओमा मिलावत हे मसाला मन ला, लहसुन अउ मेथी के दाना ला संगवारी हो। त ये दे अम्मा ह ओला हाथ म करके सबे कोती डालही अउ ओला अच्छे से तहाँ ले फेर मिला लेबो संगवारी हो, ताकि सबे कोती अच्छे से जाए। त पहिली के कका दाई अउ नानी मन ह मस्त चटनी धरय संगवारी हो, इसने मोर अम्मा ह धरथे। नानी ह हमर धरय आमा के अथान, त अम्मा ह ओखरे जगह सीखे हे चटनी बनाए बर। बहुत ही अच्छा बनाथे संगवारी हो मोर अम्मा ह चटनी ला। एक आध पइत तुमन ला जरूर खवाहूँ, ओखर हाथ के खा के देखा, चाहे चटनी होय के साग भाजी, सब ला अच्छा बनाथे मोर अम्मा ह। त तहू मन ह एक आध दिन आके जरूर ट्राई करहा संगवारी हो। त ये दे अम्मा ह ओला अच्छे से मिलावत हे, ताकि ओखर जितका सब मसाला के फ्लेवर अच्छे से मिल जाए संगवारी हो। त ए मेर बइठे बइठे संगवारी हो, महूँ ह देखत हव कि कइसे कइसे अम्मा ह अचार ला डालत हे, ताकि आगे जाके महूँ ह डाले ला सीख जावं। त ए मेर अम्मा ले लिए बड़े से डब्बा, ताकि अउ आमा लाबो त ओही म डाल देबो अइसे कहिके। त अभी ओही म डालत हेवय, त सब आमा मन ला ओही म डाल दिही, ताकि सीखे रहिबो त कामे आही संगवारी हो। कभू अचार खाए के मन करही त अपन खुद से डाल लेबो, अउ कोनो ला सिखा भी देबो संगवारी हो। त सब अचार ला डब्बा म डाल दे हे दे अम्मा ह, अउ एला ढक्कन ला लगा के रख दिही। त एमेर मैं आगे हव खाना बनाए बर, शाम के टाइम हो गे रिहिस। त एमेर मैं बनात हव डोड़का अउ चना दाल के सब्जी। ए दे दीदी ह करत हे एमेर शूटिंग, अउ चिंटू के मामा गे हे क्रिकेट खेले ला। का सब्जी? डोड़का अउ चना दाल। लास्ट में बघारत हस। मोर ब्लॉग में ही पहला रेसिपी रहिस हे। ढक दे जल्दी से। अउ का का बनाबे अभी? चावल बन गे हे, रोटी बनाना हे, त रोटी थोड़ा देर में बनाबे। भात ला पसार रहे, एमेर सब्जी रखा हे अउ रोटी ला थोड़ा देर में बनाही। कमल फूल कोन ला के रखे ला? एखर का बोलथे, सनी के भाई ला के दे। अउ सब्जी ले आहूँ। कहाँ हे? एतका समय के हवा बहुत अच्छा रहिथे ना, त आ गेन हमन छत म। मैं धरे हँव कमल फूल, बहुत अच्छा खुशबू आथे। अभी लइका मन पतरी निकाले ल गे रहिस ना, त कोन ला के रखिस? ओही मन ला के रखे ना। हाँ, सनी के भाई। पतरी बर गे रहिस त लाए रहिस ओही डहर ले। त अभी मैं खाना बना लिए हव। अब हमन आ गे हन छत म। त अभी के मौसम बहुत अच्छा रहिथे अउ हमन जल्दी खाना बना लियन, काहे कि लाइट गोल हो जाथे अउ गर्मी भी बहुत हे ना, एखर लिए। त दीदी ह देखा का करत हेवय अभी, कमल के फूल हे तेला खिलावत हेवय। डोहरू अच्छा से खिले नहीं रहिसे, तेला अच्छा से खिलावत हेवय। रुका मैं दिखा। एकर खुशबू बहुत अच्छा आथे। मस्त दिखत ना। अम्मा अउ चिंटू दुनों झन आ गे हे। ले दे के चढ़ पारे दुनों दुनों, है ना बेटा? थक गे चिंटू? अरे बेटा, अरे फ्लावर। हाँ, दो तीन ठन ला चीरे हे। गर्मी फसल बोआए हे, ओकर मन दिखे। ले, आओ, मामी ले दे। दोगे? चिंटू पांडे। तोर दउआ दीदी बोलबे, ओकर फेशियल करहूँ, है ना? तब बुलाइस से कहिबे। ओकर शादी होने वाला है, तो ओकर फेशियल करबो। त ये वही सुहाना के दीदी, अउ मैं एकर फेशियल करे बर एला बुलाए रहेंव, त मोर वीडियो ह लेट से जावत हेवय, त आप मन ला एकर शादी के वीडियो ह दीदी के चैनल म मिल जाही, त ओमा जाके आप मन देख लिहा। त ए मेर फेशियल के सब सामान ला मैं ह निकाल के रख लूहूँ। अब मैं कर लूँ एकर स्टेप बाय स्टेप फेशियल। फेशियल के वीडियो मैं आप मन के साथ अपन चैनल म शेयर कर चुके हूँ, एकर लिए मैं ह फेशियल के पूरा वीडियो नहीं बनाए हूँ, बस छोटा से क्लिप डाले हूँ। त वीडियो अच्छा लगही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।